बाबू सेटा आपनका तंटी ना फोटा रेडियो 7 दिन हलानी गाँ सारा बुली बुली कहउछंती दुर्गा पूजा हबो आ 2 दिन रहले दुर्गा पूजा ए जाई मूर्ति तयारी हेनी कारीगर आसी नहंती यदि गाँ लोक जानिबे आपन पैसा उठेकी ताको यूटिलाइज करनाहंती ताले आपन को मुंह खाली पच्चा अंडा फिंगिबे। ओहो पिए जेहेतु आमर पूजा बड़ टेंट बड़ चांदा बड़ सेमती आम कारीगर भी बड़ काम से मु निजे कला पानी जेलु दिटा कारीगर मगेची आ पट्टी आड़की आ पट्टी ओळके